खाद्य अउ सांख्यिकी मंत्री अमरजीत भगत ह विधानसभा म छत्तीसगढ़ के आर्थिक सर्वेक्षण प्रस्तुत करिस। ओकर रिपोर्ट के आधार म छत्तीसगढ़ के जीडीपी दर 11.5 प्रतिशत हे। जीएसडीपी म काफी बढ़ोतरी दर्ज करे गए हे, जेन केंद्र सरकार के जीडीपी ले ज्यादा हे। रिपोर्ट के मुताबिक कृषि, उद्योग अउ सेवा क्षेत्र म भी जीएसडीपी बाढ़िस हे। कृषि म 3.88 फीसदी वृद्धि, उद्योग क्षेत्र म 15.44 फीसदी अउ सेवा क्षेत्र म 8.54 फीसदी के ग्रोथ होए हे। आर्थिक सर्वेक्षण के अनुसार छत्तीसगढ़ म प्रति व्यक्ति अनुमान 1,18,401 आय हे, याने पाछू बछर के तुलना म प्रति व्यक्ति आय म करीब 11.93 प्रतिशत के वृद्धि होए हे।